तस्वीरें जो आप ये देख रहे हैं, ये प्रेस क्लब के बाहर की तस्वीरें और जम्मू बेस्ड रिजर्व कैटेगरी आज फिर हरकत में। तमाम एम्प्लॉई जो है हाथों में तिरंगे लेके ट्रांसफर पॉलिसी की काफ़ी समय से डिमांड। ये देखिए, महिलाएं जो हैं आगे बैठी हुई हैं हाथों में झंडे लेके। बड़ा प्रदर्शन जो है ये आज प्रेस क्लब के बाहर देखने को मिल रहा है। ये आप ये देखिए तस्वीरें। ये आप ये देखिए, हाथों में झंडे लेके जो है प्रदर्शन, सरों में पट्टियां लगा के। आखिर कब जो है इनका मसला हल होगा? पनामा चौक पर भी इन्होंने धरने दिए काफी समय से और आज जो है प्रेस क्लब के बाहर प्रदर्शन करते हुए। एक ही डिमांड, ट्रांसफर पॉलिसी और पेंडिंग वेजेस। काफी समय से जो है अपनी मांगों को लेके सड़कों पर भी उतरे, लेकिन मसला जो है इनका हल नहीं हुआ। जम्मू से ये तस्वीरें आपको दिखा रहे हैं प्रेस क्लब के बाहर की। बातचीत करेंगे। सर, क्या कहना चाहेंगे, जिस तरह काफ़ी समय से सर इन्होंने प्रदर्शन किया, मसला नहीं इनका हल हो रहा, सर, क्या समझते हैं आप? देखिए, अज्ज 8-9 म्हीने तों एह् सारे लोक जेह्ड़े मेरे भैन भ्राऽ पिच्छें बैठे दे न, जी, इस सरकार दे खिलाफ प्रदर्शन करै करदे न, उ'नें दी अपनी आवाज़ सुनाने दी कोशिश करै करदे न, लेकिन मी निं पता क्यों निं सुना करदे। अगर एह् सारे आखा दे न कि तुस उत्थै जाओ, सेफ ऐ, असें उत्थै हालात सुधारी ओड़े दे न, ते में एलजी दी बी आखना चाह्न्नां, ते जेह्ड़े मोदी शाह होर न, उ'नें दी बी आखना चाह्न्नां कि यार, अगर तुस इ'नें दी आखा दे ओ कि सुरक्षित न और इ'नें दी कोई सुरक्षा दा बंदोबस्त नेईं करा दे ऐ, ते में तुसें दी चैलेंज करना कि तुस अज्जै दे लेई अपनी सिक्योरिटियां छोड़ो, बड्डी बड्डियां बख्तरबंद गड्डियां जेह्ड़ियां न, उसी छोड़ो, जि'नें तुसें बुलेट प्रूफ गड्डियें च फिरदे होंदे, उ'नें दी छोड़ो, और बगैर किसै सिक्योरिटी दे उत्थै फिरदे र'वो हां, अपने कम्म काज तुस बी बगैर सिक्योरिटी दा करो हां, ते फिर में मन्नग तुसें दी, फिर में तुसें दी मन्नग कि इं'दी जान दी कोई तुसें कीमत निं समझी। पैह्लें अपनी जानां देओ ना, असें दी करियै दस्सो कि तुसें उत्थै हालात सुधार करी ओड़े दे न। पैह्लें आपे तुस बगैर सिक्योरिटी दा फिरो ना, साढ़े सामने इक नमूना दा पेश करो ना यार। ते अस तुं'दे पिच्छे पिच्छे लगगे भाई, अस बी निं कदें सिक्योरिटी दी डिमांड लगे करन, लेकिन आपे तुसें चाहिदी ऐ गार्ड, 100-100, 150-150 बंदे दी गार्ड। लक्खां करोड़ां रपेआ तुस अपनी सिर्फ सिक्योरिटी वास्तै खर्च करदे होंदे ओ, ते एह् कुत्थै जान बेचारे? क्या इं'दे पिच्छे कोई निं? इं'दे परिवार निं, इं'दे बीवी बच्चे निं, इं'दे मां प्यो निं? एह् कुसै समाज दा हिस्सा निं ऐ? एह् साढ़े देश दा हिस्सा निं ऐ? साढ़े जम्मू कश्मीर दा हिस्सा निं ऐ? सिर्फ तुं'दियां गै जानां प्यारियां? क्या एह् कुत्थै जानगे? मी दस्सो ना। ते यार, सुनदे क्यों निं होंदे तुस? केह् चांह्दे ओ? अगर एह् कुतै चुपचाप शांति कन्नै कुतै प्रदर्शन करियै तुसें दी गल्ल सना करदे न, तुसें सुननी निं ऐ, ते जे कुतै बेचारे कुतै निक्की मुट्टी अपने ओह्दे बिच रोहा बिच आनियै कुतै गलती करी ओड़न, ते फिर तुसें इ'नें दी आखना, "नेईं महाराज, उग्रवादी न, उग्र न होई गेदे, एह् अराजकतावादी न, एह् महाराज समाज बिच गंद फैला करदे न, एह् लड़ाई झगड़ा फैला करदे न।" केह् करन, मी दस्सो, कि'यां सनान? कोई तां कोई सीमा होंदी ऐ ना। कुसै ना कुसै बेल्लै बंदे दा जेह्ड़ा इत्थूं दा दमाग ऐ, जेह्ड़ा ओह् ओवरफ्लो होंदा कि नेईं होंदा? कि'यां करन, कि'यां करलान? जिसलै बच्चा बी जिसलै होंदा ना, मां प्यो दी गल्ल निं मनाई पांदा, तो ओह् काफी सारा करलांदा रौंह्दा, बड़ा ज्यादा करलांदा रौंह्दा, साह् बी डक्की ओड़दा केईं बारी। एह् केह् करन बेचारे? हून अगर एह् रोंदे न, ते इ'नें दी लोकें आखना, "दिक्खो महाराज, शर्म निं ऐ, इ'नें केड्डे एड्डे होइयै रोवै दे न।" केह् करन? जे कुतै कश्मीरियें आंगर पत्थर मारदे न, ते इ'नें आखना, "महाराज, दिक्खो, जम्मू बिच बी दिक्खो, साढ़े जेह्ड़े लोक हे, अपने देश कन्नै प्यार निं करदे, दिक्खो केह् कम्म लगी पे न करन।" साढ़े देश बिच देशभक्ति ऐ, इस्सै गल्ली अस चाह्न्ने आं कि एह् एलजी प्रशासन, एह् मोदी ते शाह, जेह्ड़े तुसें बड्डे बड्डे वादे कीते हे ना साढ़े कन्नै कि अस इत्थै जम्मू कश्मीर च विकास करगे, अमन शांति फैलाई ओड़गे, ओ भ्रावो, तुसें कश्मीर बिच केह् अमन शांति फैलानी? तुसें तां जम्मू बिच बी गंद पाई ओड़ेआ। कदें कुत्थै आनियै, कदें कुत्थै आनियै जेह्ड़े ओह् असें दी फुंडी जा दे न। इत्थै दिक्खो किन्नियां चोरियां चकारियां बधी गेइयां जदूं तुसें इत्थै कदम रक्खे दा 370 त्रोड़ी दी। आए दिन कोई ना कोई मर्डर होई जंदा, कुसै दा चोरी चकारी होई जंदी, कुसै दे रेप होई जंदे। किन्ना क्राइम जेह्ड़ा ऐ इ'नें तुसें 3-4 सालें बिच इत्थै बधाई ओड़ेआ। तुस दस्सो जम्मू कश्मीर दी जनता कोह्दे अग्गें हत्थ फैला? जे तुसें बी निं सुननी ते असें दी दस्सो अस करिए केह्? अस करिए केह्? केह् करिए? साढ़े कोल केह् रस्ता तुस छोड़ा करदे ओ? इ'नें जेह्ड़े तुसें 8-8, 9-9 म्हीने दी तनखाह् निं दित्ती, एह् कुत्थै जान, कोह्दे अग्गें रौह्न? दस्सो मिगी, कोह्दे अग्गें रौह्न एह्? केह् करन? जे उत्थै जंदे न ते उत्थै तुसें गोलियें अग्गें छड्डी ओड़ेआ, ठीक ऐ? ते जे तुसें इत्थै आनियै तुं'दी गल्ल सनाने दी कोशिश करदे, तुसें उं'दियां तनखाह रोकी ओड़ेआ। इं'दे अग्गें खूह् ते पिच्छें खाई। अब क्या डिमांड है? देखिए, डिमांड साढ़े कोल इक्कै गै भाई, अस ते सारे धड़े बैठे दे आं, अमन पसंद लोक आं, देश कन्नै प्यार करने आह्ले लोक आं, जम्मू कश्मीर कन्नै बी प्यार करने आह्ले लोक आं। जम्मू दा इतिहास रेह्दा ऐ कि जेह्ड़े इत्थूं दे लोक न ना, ओह् हिंदुस्तान कोला, सारी पूरे हिंदुस्तान कोला ज्यादा बधिया प्यार। साढ़ी गल्ल ते सुन लैओ। एह् यार, एह् लोक न, एह् चांह्दे सिर्फ इन्नी हारी गल्ल न कि असें दी जां ते उत्थै अगर तुसें जबरदस्ती असें उत्थै गै तुसें भेजना ऐ, ते कोई साढ़ी सिक्योरिटी दा बंदोबस्त करो, असें दी बी कोई होवै कि यार साढ़े पिच्छें कोई खलोते दा ऐ। ते जे तुस एह्कड़ा कम्म नेईं करी सकदे, ते यार जित्थै जित्थै एह् रौंह्दे न, ओह्दे आर दुआरै कुतै जम्मू डिवीजन च इ'नें आनियै कुतै ट्रांसफर करी ओड़ो, ताकि बेचारे एह् बी थोह्ड़े सकून कन्नै रौह्न, और जेह्ड़े बच्चें दी पढ़ाना ऐ, कंसंट्रेट होइयै पढ़ाई सकन, दमाकै बिच इं'दे अपने बिच गै किश होग ते कुसै दी देङन गै ना। ते इस गल्ला में हत्थ जोड़ियै इ'यै प्रार्थना करना कि प्लीज, कि एह् जेह्ड़ा इं'दी जेह्ड़ियां जिन्नियां बी मंगां करा दे न, जायज न, इ'नेंगी टाइम रौंह्दे सुनी लैओ। तो साफ तौर पे ये सुना कि जेन्युइन डिमांड है, जल्द से जल्द पूरी होनी चाहिए। कमेंट बॉक्स खुला, खबर में जो कमेंट जरूर करिएगा। तब तक के लिए देखते रहिए जम्मू लद्दाख विजन। जय हिंद, जय भारत।